का हाल बा ए भाई लोग। हम आशा करता नहीं कि तुम लोग ठीक हो बा। आज के वीडियो जो हम लेके आयल बानी ना, वो वीडियो के भाई लोग तोनी ना बड़ी दिन से इंतजार करते रहा। यही से कहता नहीं वीडियो चालू करे से पहले कि जे हमारा चैनल पे भाई लोग नया बाड़ा प्लीज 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 यार चैनल के सब्सक्राइब कर भाई लोग। वीडियो भाई लोग है फिल्म है खेसारी भैया के फरिश्ता जौना के तोनी लोग ना बड़ी दिन से इंतजार करते रहा देखे खातिर। फिल्म के कुछ सीन हम दिखाई सोच का तनी यार दिल हिल जाई भैया, आंसू निकल जाई। जौन कैरेक्टर ना खेसारी भैया निभैले बाड़े अच्छे अच्छे कैरेक्टरदार अच्छे अच्छे कलाकार ना निभा पाए। चलो देखा वीडियो आगे। अरे रे चमड़ा के जूता पानी में ना भिगावल जाला, खराब हो जाएगा। तो भैया लोग ना खेसारी भैया के माई कहा तारी कि चमड़ा के जूता पानी में ना भिगावल जाला खराब हो जाई। कहे खेसारी भैया था पागल बाड़े, यही से जूतावा ना पानिया में भे भे के धोवा तारे। ठीक बा साफ हो गई हम एक सुखा के आवत हैं। हां ए दुल्हन ताए भाई लोग देखा तारा यू है गायक हाँ खेसारी भैया ट्रेंडिंग स्टार जेकर हर गाना हमनी के दिल में बसेला, इनकर आवाज हमनी के दिल में बसेला। आज भी फिल्म में ऐसा रोल निभावता रे भाई लोग का कहीं एकदम पागल बनल बाड़े, जूता धोवता रे। फिल्म में ना खेसारी भैया पागल बाड़े, यही से दोनों भौजी इनकर ला के सारा कपड़वा इनकर आगे फेंक देता रहे। और ही देखा वीडियो में कि खेसारी भैया कपड़वा धोवा तारे कि ना धोवा तारे। ठीक बा जिया हो खेसारी भैया जिया। देखा तारा भाई लोग पागल रहला के बाद कहा तारा खेसारी भैया अपना भौजी से कि हम पागल होई का, तोरा बाप के नौकर होई का। ए भाऊजी हम बता दी तू एको टेंशन छोड़ दा कि खेसारी भैया से के बियाह करी। ठीक बा तू अपन टेंशन ला ले जाके पूरा कपड़वा पहले धोवा अपना। ठीक बा ए चाचा फुला दो हमरो। ए भैया लोग अगर तारो भतीजा तारा से गुब्बारा फुलवैले बा तो कमेंट में काके बताइया। हम तो फुलैने बानी, देखा खेसारी भैया फुला पावा तारे कि ना फुला पावा तारे। ठीक बा खेसारी भैया ऐसे ना फूलेला, ऐसे घींच के ओकरा बाद हवैया मारा, ओकरा बाद देखा के टन से फूल जाएगी बड़वा। काहे भाई लोग सही कहनी तो कमेंट करके बताइया। का बात बा खेसारी भाई का बात बा, दिमाग तो लगावा तारा मर्दे एकदम बेजोड़ और बनल वाला एकदम से पागल। तब बताओ भाई लोग कि साइकिलिया के छुचिया से गुब्बारा फूली कि ना फूली। ठीक बा भाई लोग खेसारी भैया के गुब्बारा तो फूल गईल। यही करे तानी वीडियो खत्म। अगर वीडियो अच्छा लागल हो तो चैनल को सब्सक्राइब करिया और वीडियो के लाइक करिया, कमेंट करके बताइए कि वीडियो कैसन लगा।